दिन के बाद रांधे हे डोकरी कढ़ी साग, खाए में बड़ मजा आ गे। मस्त मिठात भाई। आए हो साले, थोड़ा थिरा लेथंव, रुक बैठ लेथंव थोड़ा गा। नाती, अरे ला दाल थू जाके टूरा, नाती रे। कढ़ी साग के खाए जो है ना फंस गे हे, दांत में निकलत नहीं है। का करबे, सियाना आबे रे बाबू, त पोल पोल हो जाथे। सुनत हस नाती? कैसे पेट ह गोड़गोड़ात हे। अरे ला तो डोकरी, ला थोड़ा लोटा ला वो। भाई डहर जाहूं, पेट गोड़गोड़ात हे। ला, अब नाती कहाँ गए? पाँचों है। ये पेट गोड़गोड़ात हे। छुकार गदा, इसमें हो जाए कार। ओकरा अद्दक हागत हस, खेत कति तो नहीं जा सकत। अरे राम ना रे। एके नाती। हगास मरत हवय। अरे कैसे करबे, कढ़ी साग के तो डोकरी रांध रहिस हे। तो खेत में जाना चाहिए ना, इतनी अरे उमर में कढ़ी साग खा पा रहे हैं, चार पांच बार हो गए दादा रे, नहीं बांचते मैं यार। अरे नाती। अब खाबे सारा डोकरा, कढ़ी पी के।